खिसा में कहल बा कि बिगड़ल मेहरारू सिंगार का करी आ जब भतारे के धोखा दी तो ओकर यार का करी। मार्केट में आइल बा एगो नया शेर तो 5 गो कुत्ता मिल के ओकर शिकार का करी। हम गायब ना आना हम बोलेम बोलम ना अपना चेले से बोलवा देम कि बोलम ना अपना चेलवे से बोलवा देम आ तहरा जैसन शहरबाज लोग के जीभ से माटी चटा देम। ढेर जना के मौगइले बनी आज तोहरो के रेल के मौगा देम। ये शायरी हमरा इतना अच्छा लगता ये बड़ा दूर से आइल बानी सुनला शायरी हम जानते नहीं। हम गोपालगंज से आइल बानी। गोपालगंज से आइल बानी जी अपन भाड़ा किराया लगा के। छपरा जिला सब जिला का भातार है। आरा हारा नहीं है कभी। बलिया जिला बागी है। बेतिया रंगबाज है। बेतिया मारी तो भीतरी ले जाई गोली चल जाता है। मुजफ्फरपुर में गाना सुने थे कि मुजफ्फरपुर में कि चटनी जो चटा जइबो आ धान खानी कटा जइबो। चटनी जो चटा जइबो धान खानी कटा जइबो आ बड़का रंगबाज बनल बड़ू बेटा तो राइफल के नोक पटांगा जइबो। नमस्कार प्रणाम रुआ देख रहल बानी आपन बिहार न्यूज। आज हम आ चुकल बानी पूर्वी चंपारण जिला में और देख सकतानी फ्रेम में तमाम लोग बाटे। यहाँ के परिचय कराए के शायद हमरा जरूरत ना पड़ी काहे से कि 3-4 दिन से इतना ज़्यादा फेमस हो चुकल बानी सोशल मीडिया पे हर कोई जानते हुई, लेकिन फिर भी आई हम यहाँ से परिचय करावे के कोशिश करें। सबसे पहले राहुल बहुत बहुत स्वागत बाटे आपन बिहार न्यूज चैनल में। सबसे पहले वो चैनल के माध्यम से जो भी हमरा के दर्शक भाई देखता नहीं हम दिल से गोड़ लगता नहीं। का नाम पड़ी अपने के? हमारा नाम लाल बिहारी सोनी बड़ी। लाल बिहारी सानी। लाल बिहारी जी अभी रुआ 3-4 दिन से काफ़ी फेमस हो चुकल बानी सोशल मीडिया पर तमाम साइड पर राउरे वीडियो आ रहा बा। का राज बाटे? ये गिट्टी पर बैठा नहीं शायरी एगो बोलनी वायरल हो गल। सुबह मीडिया वाला आने लोग तो पता चलल जो शायरी वायरल बा तब से मीडिया वाला लोग आते बनी लोग। आई बताई कौन शायरी बोलले रहनी कि इतना फेमस हो गए? शायरी बोलले रहनी ये कि मोतिहारी मोतिहारी मत बोला मोतिहारी हवे मर्दाना कि मोतिहारी मोतिहारी मत बोला मोतिहारी हवे मर्दाना। आप पुलिस दरोगा के पूछेला कि मोतिहारी जिला के डरे थर थर कांपेला जिला जवार के थाना। का और वह देख सकतानी कि तमाम लोग बाटे। हम दिखाएं कैमरामैन उन्हें भी घुमाई और दिखाएं कि तमाम लोग यहाँ के शेरो शायरी सुने खातिर आइल बाटे और ये बाबा भी आइल बानी। ये बड़ा दिल से आइल बानी हम। ये शायरी हमरा इतना अच्छा लगता ये बड़ा दूर से आइल बानी सुनला शायरी हम जानते नहीं। हम गोपालगंज से आइल बानी। गोपालगंज से आइल बानी जी अपन भाड़ा किराया लगा के। देख सकतानी कि यहाँ के बानी गोपालगंज से आइल बानी शायरी सुने खातिर और नाम बड़ा प्रसिद्ध बाटे। इतना लोग जाना था जो हम कोई के चेहरा देखते तो हमारा बड़ा दिल खुश हो जाए। बहुत साल बनी। अच्छा बबुआ के मतलब हम बैकग्राउंड यहाँ के बता दी। सहनी जी के सहनी जी बताई रुआ कौन चीज करी ले? हम बोरा ढोइले बेंगलोर में। बोरा ढोइले जी। ये बताई कि मतलब बोरा ढो के वहाँ से रुआ प्रैक्टिस करत रहनी शायरी बोले कि मतलब ऐसे ही कुछ आइल रुआ मन में या बोलनी या वीडियो? ऐसे तो थोड़ा बहुत कंपनियों में हंसी मजाक होते रहला शेर शायरी बोलते रहल जाला कंपनियों में। एगो अभी विवाद छिड़ रहा बा कि रुआ शायद अपना जिला के नाम पर शायरी बनौनी तो एगो गुड्डू राज के टीम बा जौन की काफ़ी नाराज बहु शायरी से नाखुश बाटे ओहू लोग और शायरी के जवाब में कुछ शायरी बोलने वालों ये पर का कहे के चाहे? अरे मान के चले जो का हमरा से टक्कर लो महाराज। खिसा में कहल बा कि बिगड़ल मेहरारू सिंगार का करी आ जब भतारे के धोखा दी तो ओकर यार का करी। मार्केट में आइल बा एगो नया शेर तो 5 गो कुत्ता मिल के ओकर शिकार का करी। ये बताई रुआ गायकियों करी लेका मतलब ऐसे लागत अटे उस शेरो शायरी के अंदाज से जैसे दुगोला वगैरह प्रोग्राम जैसे कोई सही रुआ ना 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 भाई बाल होले इतना बड़ा होले बनी गुडू रंगीला के ना ना शौक से भाई शौक से बा ऐसा कौन बात नहीं है। अच्छा गुडू रंगीला से कांटेक्ट वगैरह नहीं है? ना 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 ऐसा कौन बात नहीं। आई बताई माने भोजपुरी इंडस्ट्री में कौन गायक रुआ कलाकार बढ़िया लगेले? गायक कलाकार के बात अगर किया जाए तो अभी के पीरियड में नीलकमल जी का गाना ट्रेंड कर रहा है तो नीलकमल जी अच्छे हैं और कमले जी अच्छा लगे रुआ जी। और उसके पहले ये भोजपुरी हम बोल लिया भोजपुरी चैनल पर ओकरा पहले पवन सिंह के गाना बढ़िया चलल। खैर पवन सिंह के गाना अभी चलेला फिल्मों अच्छा चलेला। आई बताई रुआ अगर कोई के सही काम करे के मौका दियो जाए तो रुआ केकरा के पसंद करे? देखिए केहू भी ना कहल बा जे मर्द घास काटी तो मर्द घोड़ा के घास काटल जाला तो केहू भी पवन सिंह के पसंद करी। अच्छा मर्द बड़े कि ना अब बाकी कलाकार लोग कुछ और बका देखी जब पवन सिंह जब गरजलन सोनी देओल के अंदाज गरजतनी वैसे पवन सिंह के सपोर्ट करता गरजलन तो बहुत अच्छा लागेला हमरा। खेसारी लाल भी भैया बहुत बढ़िया बानी लेकिन डांस में बढ़िया बानी।
हाँ, डांस बहुत अच्छा लगा। हाँ, डांस जौन खेसारी जी कर दी हैं शायद भोजपुरी में वो कोई नहीं कर सका। जौन पवन सिंह गाना गा दिए शायद उनका खाने कोई ना गा। तो एगो ही बात बताई थोड़ा उहे गरज के साथ जगह पवन सिंह का नाम लेनी है उहे गरज के साथ एगो शायरी के जवाब जिसे वो लोग देले बा जवाब रहुआ जिला पर गौले शायरी मरले रहनी वो लोग जवाब दिल बा वहीं हम चाहें कि रहुआ एने से एगो जवाब दी। देखी शायरी कुछ ऐसा बा कि गायब ना हम सिंगर ना हैं जे गाना गा के सुनाए हम गायब ना आना हम बोलेम बोलम ना अपना चेले से बोलवा देम कि बोलम ना अपना चेलवे से बोलवा देम आ तारा जैसा शहरबाज लोग के जीभ से माटी चटा देम ढेर जना के मौगइले बनी आज तोहरो के रेल के मौगा देम। देख सको तनी बहुत अच्छा शायरी यहाँ के कहानी है लागत है कि दुगोला के ब्यास लोग से कुछ रुआ ऐसा कोनो बात ना नाच देखे जाला तो सब सुनल जाला तो याद हो जाला। अच्छा अब तो नाच बिहार में समझी कि चलाने कम हो गई बटे नाच उतना तो चलते नहीं खे ऑर्केस्ट्रा के जमाना आ गई ऑर्केस्ट्रा में उतना मजा थोड़ी बा जितना नाच में मजा रहा। आई बताई कि कितना अच्छा लागता कि तमाम मीडिया आके रुआ के कवर करत ताटे का परेशानी भी हो रहल बटे ना ना कल तो नहीं ज़्यादा परेशानी हो गया कल ज़्यादा आदमी आ गए नहीं माथा में दर्द हो रहा है बुखार इतना तेज में बोलत तनी जितना बुलंदी आवाज़ के साथ बोलत तनी ऐसे तो लागते बा कि परेशानी हो सकता रहुआ। अब परेशानी हुई तो मान के चलो जे परेशानी होता तो हमारा खुश हम खुश नसीब बानी जे हमारा मने दूगो लोग आवता इन लोग मीडिया वाला आवता इन लोग तो हम खुश नसीब बानी परेशानी होते बा का भइल रउआ लोगन खुश बानी ना पब्लिक हमर खुश बा बस हम खुश बानी। इस सोशल मीडिया की जमाना बा और वह सुनले होके माँ से कुछ दिन पहले रानू मंडल जौन की स्टेशन पर भीख मांगत रही एगो शायद गाना गौली हमनिए जैसन कोई भाई वीडियो बना के सोशल मीडिया पर डल रखा रातों रात वायरल हो गई। ये कहानी है भैया के संगे भी भइल बा यहाँ के शायद पत्थर बाटे हम वो पत्थर पर बैठ के एगो गाना शायरी मरनी यहाँ के सोचबो ना कहनी कि ओकर शायद कोई वीडियो बना रहा बा और वीडियो बनल सोशल मीडिया पर कोई डाल दिलक आ रातों रात वायरल हो गई। जब मीडिया लोग यहाँ लगे आयल तब यहाँ का पता चलल कि हमार वीडियो वायरल हो चुकल बटे इहे भई रहे। जी सुबह 7 बजे मालूम चलल हमरा जब 4 गो मीडिया वाला द्वार पाके हमरा के जगह नहीं लो तो हम तो घबरा गए डरा गए कोनो बात बका दरवाजा पर हां काहे से कि ये लोग तो खराबे काम में आवेला ना माने ये लागत हुआ और डरा गए नहीं हमको का बात बा बाद में मालूम चलो जना वीडियो वायरल बा बहुत खुशी भल आज भी बहुत खुश बानी गदगद बानी दिल से खुश बानी हम। जी हाँ माने फेमस होके के बाद अपना दम पर होके के चाहिए क्योंकि टारगेट ना करे कारवा के धमकियो देले रहे। जी उठवाओ के कर ले जो घर में से उठवा लेम सब बस ये कर ले रहे जो घर में से उठवा लेम। हाँ ऐसे बस जो हमनी के जिला के टारगेट मत करो ऐसे बात बा तो शायद तो मतलब अपना जिला के तारीफ कैले रहनी। जी हम तो अपना जिला के तारीफ कैले बनी हम कोनो जिला वाला के गाली नहीं देले चाहे हम कोई भी जिला के गाली नहीं मतलब अरे जिला के तारीफ करे के का मकसद रहे कि कैसे लागल कि हमरा अपना जिला के तारीफ करे के चाही कैसे मोटिवेट मिलल होई रहुआ। देखी हमारा मकसद ये हमरा दिमाग में कुछ आयल कि लमसम 150 से ज़्यादा गाना हम सुन चुकल बानी खाली जिला के ऊपर। आरा जिला सबका भातार बलिया क्या बोलते हैं कि छपरा जिला सब जिला का भातार है आरा हारा नहीं है कभी। बलिया जिला बागी है बेतिया रंगबाज है बेतिया मारी तो भीतरी ले जाई गोली चल जाता है। मुजफ्फरपुर में गाना सुने थे कि मुजफ्फरपुर में दुपट्टा पे काटा तन जाता है। बक्सर देवरिया मैंने हर एक बेगूसराय से हर एक बहुत जिला के बारे में गाना सुने से तो हमारे भेजा में कुछ आया जब हम भी अपने जिला के बारे में कुछ बोले तो बोल दिए बस वायरल हो गए। बस मतलब सब सुन के रहू दिमाग पाक गल कि ना कि फलान जिला चिलान जिला तो रहू अपने जिला के तारीफ में दूगो शब्द कह देनी और लोग के बुरा लाग गए तो वो लोग के ऊपर कोनो शायरी बनौले बानी तनी मारी तो एकदम गार्दा मच जाए। शायरी वाला के ऊपर ये बनौले बानी माने वो लोग के शायरी कि धा कि चटनी जो चटा जइबो आ धान खानी कटा जइबो चटनी जो चटा जइबो धान खानी कटा जइबो आ बड़का रंगबाज बनल बड़ू बेटा तो राइफल के नोक पटांगा जइबो। कमाल के शायरी बोलत तनी बहुत अच्छा लाग रहा शायरी। आ चलते चलते जे भी दर्शक लोग देख रहा बा ओकरा के का कहे के चाहे ये कहम कि हमरा पैसा ही अपन प्यार दुलार बनैले रही लोग और हमारा एगो बात और ही बता दी यहाँ का लगे अभी स्मार्टफोन नहीं है शायद मेरे हमरा ख्याल से फोन नहीं है न लगे बड़का फोन बाटे 2 दिन भल 3 दिन ला कबाड़ में से लेनी 2000 रुपया के एगो 2000 के लेनी बड़का मोबाइल लेनी 2000 के मगर कैमरा सही नहीं के ओकर पैसा हुई तो हम बड़का मोबाइल लेम माने अभी पैसा के कमी बा अभी तो बहुत काहे से कि रहो अभी घरे आके बैठ चुकल बानी अभी एगो आदमी कमाए वाला बा 7 आदमी 8 आदमी खाए वाला बा घर के दुख बीमारी सब यही में बा तो गरीब परिवार से आदमी 400-500 रुपया कमाला उसे कथी हुई ये बात बा
चैनल के नाम बता दी थोड़ा, जे भी देखा था। देखिए हमारा यूट्यूब चैनल के नाम है लाल बिहारी वाइन्स, और फेसबुक पेज के नाम लाल बिहारी वाइन्स, और फेसबुक लाल प्रोफाइल लाल बिहारी सहनी के नाम से चला था। जी हाँ, हम तो पढ़ा लिखल नहीं कि मैंने भतीजा बात से सिखावल सब। तनी एगो और मारी तनी अपना जिला के, अपना जिला के शायरी ये बा कि मोतिहारी मोतिहारी मत कहो मोतिहारी होवे अंग्रेज। मोतिहारी मोतिहारी मत बोला मोतिहारी होवे अंग्रेज। आज कान खोल के सुन लो बबुआ, मोतिहारी जिला के लइका मारो करे में बड़ा होला तेज। तो देख सकत तनी बहुत अच्छा शायरी कहानी है। आ यहाँ के वीडियो ज़्यादा से ज़्यादा शेयर करी, यहाँ के यूट्यूब चैनल वगैरह बा ओकरा के सब्सक्राइब करी। चली फिर मिलत है नया वीडियो के साथ, तब तक दी इजाज़त। जय हिंद जय बिहार।